हाँ जी, नमस्कार जी। मैं इसके गिफ्ट शॉप तो नवे नवे टॉयज़ ਦੀ ਆਈ ਹੈ ਵੈਰਾਈਟੀ, ਤੁਸੀਂ ਚੈੱਕ ਕਰ ਸਕਦੇ ਹੋ ਜੀ। ਆਹ ਰੈਟਲਸ ਨੇ ਜੀ ਬੱਚਿਆਂ ਦੇ, ਨਿਊਬੋਰਨ ਬੇਬੀ ਵਾਸਤੇ ਰੈਟਲਸ ਹੋ ਗਏ, ਠੀਕ ਹੈ ਜੀ। ਸਪਾਈਡਰਮੈਨ ਹੋ ਗਿਆ। ਆਹ ਫਿਸ਼ਿੰਗ ਗੇਮ ਹੋ ਗਈ ਜੀ, ਫਿਸ਼ਿੰਗ, ਠੀਕ ਹੈ ਜੀ। ਆਹ ਵਾਕੀ ਟੋਕੀ ਆ ਗਿਆ ਜੀ, ਠੀਕ ਹੈ ਜੀ। ਪੁਸ਼ ਬੈਕ ਵਾਲਾ ਟॉय ਆ ਗਿਆ ਜੀ, ਟਰੈਕਟਰ, ਠੀਕ ਹੈ ਜੀ। ਆਹ ਬੱਚਿਆਂ ਦੀ ਕਾਰਸ ਆ ਗਈਆਂ, ठीक है जी। आ डॉल हाउस आ गया जी। ये जी बड़ा भी मिल जूगा, छोटा भी अवेलेबल है अपने को, ठीक है जी। कैक्टस, कैक्टस है, ठीक है जी, ठीक है जी। हाँ जी, एक आ गया अपना एक्सल फोन मैलोडी वाला। गैटलिंग गन आ गई, ठीक है जी। न्यूबॉर्न बेबी के टॉयज़ आ गए, स्लाइम वगैरह आ गई जी, देखो चेक कर सकते हो। एक नवा टॉयज़ आया जी, बर्ड्स वाली